देना ऐसी शक्ति, रोम रोम करे भक्ति। मुझे देना ऐसी शक्ति, रोम रोम करे भक्ति। सुमिरन तेरा हो मेरा काम, ओ भोले बाबा सुमिरन तेरा हो मेरा काम। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अरे ये सब साफ कई के रखल कर। अरे जल्दी कर, जल्दी जल्दी कर। सेठ धनराज तनी एहर तो देखी। भक्तराज आप फिर से टपक गई नहीं? भाई हाथ में धन आ गई तो सोचली आपके हिसाब किताब चुकता कर दी। ई लिया इतना धन। भक्तराज आप तो हमार पाई पाई चुकता कर देनी, ऊपर से आज के सामान के दाम भी दे देनी। दी झोला दी, आप ही के दुकान है। जग्गू दीदा कहीं भगत हमार बात के बुरा तो ना मान गइल बा। सेठ जी आप का सोचत बानी? आप कुछ कहे चाहत बानी का? कहे के बा भक्तराज, कुछ देर पहले जौन बात कहनी ना ओकरा के भूला जाई। ऐसे ही हंसी मजाक में कह देले रहनी हम। कहीं ई हमरा से बदला तो ना ले। बार बार मुस्कुरा रहल बा। इतना पैसा आयल कहाँ से? सेठ जी तनी जल्दी करी, आप थोड़ा चिंता में दिखाई रहल बानी। सेठ जी कैसन चिंता भक्तराज, हमार बात भूला जाइए आप। भक्तराज भूल चूक माफ करब। और हाँ भाभी जी के हमार प्रणाम कहब। चरणों में तेरे सुबह, चरणों में शाम हो। चरणों में तेरे सुबह, चरणों में शाम हो। तेरी शरण में भोले जीवन तमाम हो। तेरी शरण में भोले जीवन तमाम हो। कृपा तू बनाए रखना, शरण में बसाए रखना। कृपा तू बनाए रखना, शरण में बसाए रखना। बस इतना देना तू इनाम, ओ भोले बाबा बस इतना देना तू इनाम। आज ओकर सब राज खुल गए मुखिया जी। वो पक्का मायावी है। ना जाने कितना रूप बनाए के एक साथ कितना लोगन के ठगेला। शक तो हमके पहले से ही रहा, लेकिन आज हम खुदे देख लेनी। वो भक्तराज नहीं खे, ठगराज है। हाँ, सही कहला। जादू टोना करे वाला। आज वो दू रूप में दिखाई देलस। कल आपन माया से हम लोग के घर के बहू बेटियन के कुछ कर बैठी। अच्छा तो यह बा कि ओकरा के हमार गांव से बाहर निकाल दिया जाए। बात तो ठीक कर रहल बाई पंडित। ओकरे रहते हमके कोई भाव ही ना देवेला, केहू ना सुनेला हमार कवित्य।
ई भक्तराज अपने गीत कवित्त से लोगन के भ्रम में डाल देवेला। अरे ज्यादा मत सोची मुखिया जी, अभी ये फैसला करी, ओकरा के गांव से बाहर निकाले के अलावा और कौनो रास्ता नहीं खे। सही कहला। पंडित जी बिल्कुल ठीक कहत बाड़े मुखिया जी। ई भक्तराज पूरा गांव के संकट में डाली, यही खातिर एकर पत्ता कट जाइल ही अच्छा है, और यह एगो उपाय है। देखा भाई, हम जौन भी बात सोचब वो गांव के भला खातिर होखी। हाँ सही कहला। हमके भी लागत आ कि भक्तराज के गांव से बाहर कर देवे के चाहिए। चाही ना मुखिया जी, अभी ये फैसला करी और झटपट ओकरा के खबर करल जाए। देर करे के कोनो मतलब नहीं खे मुखिया जी। अब सब लोगन के इहे राय बा तो इहे होखी, निकाल दे। सही बात। अब पता चली भक्तराज, गईल तोहार पंडिताई। आपके भक्त इतना संकट में बा और आप मौन बानी स्वामी, आपके कोनो चिंता नहीं खे। ये भक्त संकट में नहीं खे देवी, संकट तो अभी आवे वाला बा। एकरा अभी गांव से नहीं खे निकालल गईल। तो काऊ के गांव से निकाल देहल जाई, तब सोचब का आप। संसार में ऐसन कोनो समस्या नहीं खे देवी पार्वती जेकर समाधान ना होके। आप अधीर मत होगी। ई सब का हो? ई राशन यहाँ काहे रख ले बानी? घर काहे ना पहुँचैला? घर में चूल्हा तक ना जलल बा। भूख के मारे हमार जान जा रहल बा। आपके कैसे समझाई? आप समझत काहे नहीं ई खे? राशन ई तो हम लेहनी नहीं खे। अरे लेहनी का उनाई दहलस। हाँ, ई तो आपके महादेव लाइल होखिए ना? याद आइल, महादेव झोला में तो रहले। तू एकदम सही कहत बाड़ू सुशीला, ई सब कुछ महादेव के लीला हवे। तनी देखा तो सही, महादेव झोला में ही बाड़े कि राशन के रूप में आ गईले? आप रहे दी, हम ई सब ना मानी ले। और आप अब भी हंसी ठिठोली से बाज नहीं क्या रहल बानी? हम चलतानी और आप करत रहिए भूखे पेट भजन। जौन महादेव झोला भर सकेले, उ पेट भी भर दी हैं। तरही भूखे पेट। सब समझे नहीं हम महादेव, ई सब कुछ आपके लीला हवे। हम अच्छी तरह जानीला। भक्तराज, ए भक्तराज। भक्तराज, अरे ओ भक्तराज, कहाँ गईलू बगुला भगत? धन भाग हमारे, इतना सब लोग के एक साथ देख के अच्छा लाग रहल बा। आपके का सेवा करी? अरे सेवा गईल भाड़ में, ऊ बगुला भगत बा कहाँ? का भइल? कुछ भूल भइल का उनसे? आप ऐसे काहे बोल रहल बानी? आप खाली भक्तराज कहाँ बा ई बताई, हमके उनके से ही बात करे के बा। ए भगवान, ये सब का हो रहल बा? का कर दिली? हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर आ गईला? महादेव। हाँ। मेहमान तो देवता होले। धन्य भाग हमार कि एक साथ इतना सब लोग हमरे घर पधारल बाड़े। महादेव के लीला के का कहल जा। ई नाटक अब ना चली भक्तराज, बहुत हो गई। हाँ, ये आप का कहत नहीं मुखिया जी? हम समझ नहीं आई। जब पंचायत के निर्णय सुनावल जाई तब सब समझ में आ जाई। का पंडित जी? कैसा निर्णय? तोहार भविष्य के निर्णय।
गांव के पंचायत में निर्णय भइल बा कि तू अरे बोली ना पंडित जी। हाँ ठीक बा ठीक बा ठीक बा। हाँ ठीक बा ठीक बा ठीक बा। हम बताओ तानी, आप मुंह धोली ही। हाँ हाँ, तब पंडित जी के ई कहल रहे के अरे का भाई मुखिया जी, आगे तब बोला बोला बोला। अरे सही कहा आपने। अरे चलो चलो, भागा भागा, इधर काला जादू जाने लगा। ई का कहे चाहत रहला? पता नहीं खे, लेकिन हम इनके देख के तो ऐसा लागत रहे कि कुछ अच्छा ना बोले जात रहले। ई सब महादेव के लीला हवे। हाँ, सचमुच महादेव के ही लीला है। ले जल पी लेना। हे भगवान, ये सब का हो गइल? के इधर सा कैला साहब के? जब आप लोगन के पता रहे कि वो भगत इतना जादू टोना करेला, तब गईला ही काहे ओकरे पास? हे भगवान, इनके क्षमा कर दीही। ये कुछ बोल भी पावत नहीं थे। इतना भला आदमी के साथ ऐसा काहे कर देले? ओही तो शांत हो जाइए। ई धूप ला धूप। हाँ हाँ हाँ, कहूँ ना। संभाली। इनके इतना बड़ दंड काहे दे रहल बानी स्वामी? हमरा के इन पे दया आ रहल बा। अगर ई लोग के दंड ना मिलित तब भक्त राज के दंड भोगे पड़ित देवी। किंतु इनके अपन भूल के दंड मिल गइल बा। अब तो इनके दंड से मुक्त कर दी ही। अलख निरंजन, बाबा आ गए। अलख निरंजन, अलख निरंजन। बाबा जी देखी ना, उनकर हालत का हो गई है। वो ठीक से बोल नहीं पावत बानी। आप कुछ करी ना बाबा जी, उनके इस पीड़ा से मुक्त करी ना। मन में पाप बा तब दंड तब भुगत ही के पड़ी। मन में स्वार्थ भरल बा। अलख निरंजन, मन के दोष दूर करे के होई। बाबा भगत दिन पे जादू टोना कर देले बा। आप ही कुछ उपाय बताई ना। आपन आपन कर्म के दंड हा। स्वार्थ में कोनो निर्दोष के साथ बुरा कइले बाड़ा लोग। कान पकड़ के उठक बैठक करे के होई। अरे करी ना उठक बैठक। बाबा जी बोल रही बा ना, करी करी। अलख निरंजन, बम बम भोले, बम बम भोले।
अलख निरंजन बम बम भोले बम बम भोले। हम बोल सके नहीं साधु महाराज के जय होके। ठीक हो गई नहीं, हम बोल सकीला। अलख निरंजन, अलख निरंजन, निरंजन, अलख निरंजन, निरंजन। जय बाबा। आयुष्मान भव। किंतु अपन भूल खातिर शिव भक्त से क्षमा मांगे के होगी। मांग ले, मांग ले, जरूर मांग ले, जरूर क्षमा मांग ले। अलख निरंजन बम बम भोले बम बम भोले। सच में महादेव